जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। छत्तीसगढ़ के सबो विभाग के संविदा कर्मचारी मन यहाँ हड़ताल करत 2018 के चुनावी जन घोषणा पत्र म नियमितीकरण के वादा करे रिहिस, लेकिन सरकार ह 4 साल के बाद भी एकर मन के मांग ला पूरा नइ करिस। इही कारण से प्रदेश के संविदा कर्मचारी मन में भारी आक्रोश देखे बर मिलत हे। जब हमन संविदा कर्मचारी मन ले बात करेन, त इकर मन के का कहना हे, आपो मन सुनव। जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश में आप मन के स्वागत हे। यहाँ हमन उपस्थित हन कटोरा तालाब के धरना स्थल में रायपुर के, जो कि संविदा कर्मचारी मन ह पूरा देश प्रदेश से उपस्थित हे। जो कि हमन बात करथन भैया से कि का इकर मन के मुद्दा हे अउ का सरकार से चाहत हे। भैया बताओ। पुराना सरकार जब रहिस रमन सिंह के, तब से हमन प्रदेश के संविदा कर्मचारी मन एके ठे मांग हे हमन मन के कि जतका संविदा कर्मचारी हे, सबके नियमितीकरण कर दे। कांग्रेस पार्टी चुनाव म कहे रहिस कि हमर सरकार आही तो आप मन ल 10 दिन म हमन नियमितीकरण कर देबो, पर आज 4 साल बीत चुके हे, अबो तक हमन के नियमितीकरण नहीं होए हे। पर एकरे बर हमन यहाँ इकट्ठा होए हन। आज पूरा 5 दिवसीय हमर आंदोलन रहिस, जेकर आखिरी दिन आज रायपुर में धरना प्रदर्शन हमन करे हन और सरकार ला एक प्रकार से चेतावनी घलो दे हन और एक संदेश दे हन कि भैया अब समय आ गए हे, हमर मन के नियमितीकरण आप कर दो। त भैया, जैसे कि 5 दिन जैसे बताया आप मन ह, तो आप मन जैसे आज रायपुर में धरना दे हो, तो अभी एकर से पहले आप मन ह कैसे विरोध करे हो? हाँ। अपन विरोध कैसे जताए हो? कुल 5 दिन के हमर आंदोलन में शुरू के 16 तारीख से लेके 19 तारीख तक के हमर कार्यक्रम जिला स्तरीय रहिस। वहाँ कोल्हू के बैल हो गए, भैंस के आगे बीन बजाना हो गए, कुंभकर्ण हो गए, श्रीफल मनोकामना रैली, ये जैसे जैसे कार्यक्रम करके हमन एक सरकार ला संदेश और ज्ञापन के कार्यक्रम करे रहेन हमन वहाँ जिला स्तर में हड़ताल में। त भैया, एकर बाद आप मन के का रणनीति हे? काबर कि सरकार के तरफ से तो कोई भी रिस्पांस अभी नहीं आवत हे। अभी आपके का रणनीति हे? का अभी आज के का रहिस हे रिस्पांस? हमर रणनीति बहुत पहले से हमन बिल्कुल साफ रखे हन कि अगर सरकार, माननीय मुख्यमंत्री महोदय, हमन चाहथन कि 26 जनवरी एक पावन दिवस हरे, ओ दिना संविदा कर्मचारी के नियमितीकरण के घोषणा करके हमन ला सौगात दे। अगर ऐसे नहीं हो सकत हे तो संविदा कर्मचारी प्रदेश भर के कोनो बड़े आंदोलन में जाए के विवश हो जाही। तो आप बड़े आंदोलन जैसे करे के आप बोलत हो, तो ये आप कब के रणनीति बनाए हो आप? ये तो सरकार के ऊपर है, 26 जनवरी के का होथे देखो हमन पहले। मतलब सरकार की तरफ से जब 26 जनवरी के कुछ आही, ओकर बाद आपके जो फैसला रही आगे के? हाँ सर, हमन पहले कहे हन कि 26 जनवरी तक अगर माननीय मुख्यमंत्री 26 जनवरी के सौगात देही तो हमन फिर आगे नहीं करबो। अगर मान लो हमन ला वो नियमितीकरण नहीं मिले तो आगे के बड़े आंदोलन के रणनीति बनाबो। तो एकर से पहले कहे रहिस हे कि 26 जनवरी तक हमन कर देबो या फिर का कहे रहिस हे सरकार? नहीं, वो हमेशा सदन में कहाथे कि हमन कहे हन तो करबो। विधानसभा पिछले 4 साल से ओमन कहाथे कि हमन कहे हन तो करबो, पर अभी तक नहीं हो, तो वादा खिलाफी हो गए। 4 साल तो बीत गए, कमेटी बने रही, 3.5 साल हो गए, कोनो रिपोर्ट नहीं आइस। अच्छा, तो जैसे भैया आप मन जैसे पूरा प्रदेश से आंदोलन करत हो, तो अभी जो पब्लिक ला मतलब एकर से थोड़ा सा असुविधा होवत हे आप मन के हड़ताल से, तो एकर बारे में आप मन का कहो? कोनो संविदा कर्मचारी नहीं चाहे कि, काबर कि संविदा कर्मचारी के घलो पब्लिक हरे, घलो नागरिक हरे, उकर परिवारों मन ला घलो असुविधा होथे, ये मजबूरी है हमन के। और एकर पूरा जिम्मेदारी ना सरकार के ऊपर है। हमन बात करे गए रहेन, आवेदन दे रहेन, ये हड़ताल के एक हफ्ता पहले मुख्य सचिव ला सूचना दे रहेन, तब वो सरकार ले कोनो संवाद नहीं करिस, तो मजबूरन हमन ला बैठना पड़िस। आज के दिन में आप मन जो ज्ञापन सौंपे हो, कौन ला ज्ञापन सौंपे हो? हाँ, जिला प्रशासन से हमन ज्ञापन ले बर डिप्टी कलेक्टर मैडम आए रहिस, ओला हमन ज्ञापन दे हन और कहे हन कि मैडम एला ऊपर तक ले जाहू, हमन ला कॉपी घलो दूहू। ठीक है भैया, अगर जैसे सरकार के तरफ से जैसे नहीं आई, जैसे आप मन बोले हो कि आगे रणनीति आप मन बड़े आंदोलन करहू, तो आप मन में का योजना बना के रखे हो कि अगर नहीं मानिस तो आप का का कर सकत हो? लोकतांत्रिक देश हरे, लोकतांत्रिक तरीका हरे विरोध प्रदर्शन करे के, अनिश्चितकालीन आंदोलन के घले हो सकथे पूरा प्रदेश में। आने वाला समय में देख के हमन रणनीति बनाबो, जतका हमर संविदा कर्मचारी मन है, और सार्वजनिक करबो बहुत जल्दी फिर। मुझे सोने दो, सोने दो। करना होगा, करना होगा। आपके सामने वो भीड़ को देख के डर रही है, अगर भीड़ ज्यादा हो तो सरकार यहाँ पे उपस्थित भी नहीं हो पाती। चलिए। चलो जल्दी करो। अरे। हमरे। जैसे कि आप मन देखत हव कि इकर मन के का कहना हे, अभी ये मन ह अलग-अलग तरीके से सरकार ला विरोध जताए हावे, हड़ताल करे हावे। अब देखना हावे कि भूपेश सरकार ह कब तक इकर मांग ला मानथे अउ इकर मन के कब तक नियमितीकरण करथे। अइसने न्यूज़ बर हमर मन ले जुड़े रहो छत्तीसगढ़िया संदेश के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।